याद रहे तो दाई हो, याद में शंकर बिहाव के कथा ला सुनावत हँव गा सियाराम। जय सियाराम। याद रहे तो दाई हो, बजरंग के बेटा के नाम रहे आज तारकासुर। याद अपन गुरुदेव शुक्राचार्य के बात मान के महतारी हो, याद घनघोर जंगल में जाके याद ब्रह्मदेव के तप ला सुघर करत हे गा सियाराम। जय सियाराम। रामा बाजो सिया रामा हे राम, रामा बाजो सिया रामा हे राम। ओम प्रभुदेवाय नमः, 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 ओम प्रभुदेवाय नमः। अइसे रहे तो महतारी हो, याद तारकासुर हे महतारी हो। याद अपन गुरुदेव शुक्राचार्य के बात मान के, याद घनघोर जंगल में जाके याद ब्रह्मदेव के तप ला सुघर करत हे गा सियाराम। कतको साल बीत जथे महतारी हो, एक दिन अइसे समय आथे, याद तारकासुर के तपस्या ला देख के दाई हो, याद ब्रह्मदेव रहे तो सुंदर प्रगट होथे गा सियाराम। या आँखी खोल बेटा तारकासुर, या आँखी खोल बेटा। याद मैं तोर तपस्या ला देख के अति प्रसन्न हों बेटा। या आँखी खोल कहाथे ना गा सियाराम। याद रहे तो दाई हो तारकासुर कथे, पाँव परत हँव ब्रह्मदेव, पाँव परत हँव। खुशी रह बेटा तारकासुर, खुशी रह। हे बेटा तारकासुर, याद मैं तोर तपस्या ला देख के अति प्रसन्न हों बेटा। तैं जो वर मांगबे ओला पाबे कहाथे ना गा सियाराम। याद रहे तो दाई हो, तारकासुर कथे ठीक हे ब्रह्मदेव। याद मोर तपस्या ला देख के अति प्रसन्न होय हस, त मोला एक ठन वर दे ब्रह्मदेव। याद मोला ये अमर होय के वरदान दे कहाथे ना गा सियाराम। याद रहे तो ब्रह्मदेव कथे कइसे वर मांगथस बेटा। याद मैं तोला ये अमर होय के वरदान नइ दे सकों बेटा तारकासुर। काहे बेटा तारकासुर? ये वर न दानव ला मिले हे, न मानव ला मिले हे बेटा। येकर छोड़ दे, दूसरा वर मांग ले बेटा तारकासुर। येकर छोड़ दे, दूसरा वर मांग ले कहाथे ना गा सियाराम। सियाराम। याद रहे तो दाई हो, तारकासुर कथे, याद मोला ब्रह्मदेव के वरदान नइ देथे। याद मोला ये अमर होय के वरदान नइ देथे। मैं अब ब्रह्मदेव ला कइसे वर मांगहूँ? अइसे रहे तो कहाथे ना गा सियाराम। याद रहे तो कथे तारकासुर, ठीक हे ब्रह्मदेव, याद मोला ये अमर होय के वरदान दे दे। कोई बात नहीं हे ब्रह्मदेव, याद मोला अइसे वर दे कि मोर मृत्यु भोलेनाथ के पुत्र के हाथ होना चाहिए। अइसे वर दे कहाथे ना गा सियाराम। याद रहे तो दाई हो ब्रह्मदेव कथे, ठीक हे बेटा तारकासुर, याद मैं तोला वर देथों बेटा, लेकिन ये वर के दुरुपयोग मत करबे बेटा, नहीं तो तोर मृत्यु निश्चित हे बेटा, तोर मृत्यु निश्चित हे कहाथे ना गा सियाराम। याद रहे तो दाई हो तारकासुर कथे, पाँव परत हँव ब्रह्मदेव, पाँव परत हँव। खुशी रह बेटा तारकासुर। अइसे रहे तो दाई हो, याद ब्रह्मदेव रहे, याद वर ला देके याद ब्रह्मलोक सुघर जावत हे ना गा सियाराम। सियाराम। एती रहे तो तारकासुर को याद मोला ब्रह्मदेव वर दे हे कि मोर मृत्यु भोलेनाथ के पुत्र के हाथों होही। लेकिन वो बात तो बबलर भी जाने। जब ले सती ह भस्म होके धरती में समाए हे, वेद तो भोलेनाथ कैलाश पर्वत में तप में बइठे हे। या तो भोलेनाथ दूसरा बिहाव कर नइ सके। जब बिहाव नइ होही, तो पुत्र कहाँ ले पैदा होही, कहाथे ना गा सियाराम। अउ पुत्र ही नइ होही, तो मोला मारने वाला ये संसार में पैदा नइ हो सके, कहाथे ना गा सियाराम। याद रहे तो पापी तारकासुर हे महतारी हो। याद ब्रह्मदेव के वर ला पाके, याद ये संसार में हाहाकार मचाथे ना गा सियाराम। अउ रामा हो, अउ रामा हो, अउ रामा हो, रामा हो, रामा। राजा अइसे रहे तो महतारी हो, आज दरद सुरू हे महतारी हो। आज हाहाकार मचात मचात या सुंदर देवलोक पहुंचत हे गा सियाराम। या तो दरद तो, या तो सुंदर देवलोक। या तो ये देवलोक में बे, या जो अपन देवलोक स्थापित करे हंव। अइसे रहे तो कहाथे ना गा सियाराम। आज रहे तो दाई हो, उही समय के बेरा में रहे तो या दाई हो, देवलोक के राजा दे कथे, वाह रे पापी तारकासुर वाह। या ते ब्रह्मदेव के वर ला पाके रे पापी, या जे संसार में हाहाकार मचाथस रे पापी। या आज महूं देवलोक के राजा इंद्रदेव, या आज मैं अपन देवलोक तोला दे नहीं सकों। अइसे रहे तो कहाथे ना गा सियाराम। आज रहे तो तारकासुर कथे, अरे इंद्रदेव! या तोला मोर बात समझ में नहीं आथे। या तो दर्शन योग कालस रे पड़। अइसे रहे तो कहाथे ना गा सियाराम। आज रहे तो दाई हो, तारकासुर के युद्ध सुंदर प्रारंभ होथे ना गा सियाराम। अउ बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव राम। अउ बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव राम। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव राम। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव राम। अरे इंद्रदेव! बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव राम। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव राम। अरे इंद्रदेव! ये! हाँ! बिना मारे बैरी नहीं ब्रह्मदेव! रक्षा करो ब्रह्मदेव, रक्षा करो। या जे पापी तारकासुर, या जे मोला मार डारही। रक्षा करो ब्रह्मदेव। अइसे रहे तो महतारी हो, या जे तारकासुर हे दाई हो, या जे इंद्रदेव ला युद्ध में हरा देथे महतारी हो, अउ या जे देवलोक में, या जे अपन दानवलोक स्थापित करत हे ना गा सियाराम। ये दिन रहे तो दाई हो, या जे इंद्रदेव कथे, वाह ब्रह्मदेव वाह। या जे तोर पापी तारकासुर, या तोर वर ला पाके या जे संसार में हाहाकार मचाए हे। जब तक मैं तोर कर नहीं जाहूं, तब तक ये संसार के उद्धार नहीं होय, कहाथे ना गा सियाराम। या जे रहे तो दाई हो, इंद्रदेव रहे, या जे वर विचार करथे, अउ या सुंदर कैलाश पर सुंदर ब्रह्मलोक जाए के तैयारी करत हे ना गा सियाराम। ओ प्रभु मोरे बिगड़ी बनाई देबे राम। ओ हरि मोरे बिगड़ी बनाई देबे राम। प्रभु मोरे बिगड़ी बनाई देबे राम। हरि मोरे बिगड़ी बनाई देबे राम। प्रभु मोरे बिगड़ी बनाई देबे राम, हरि मोरे बिगड़ी बनाई देबे। बनाई देबे राम, बनाई देबे राम, मोरे बिगड़ी बनाई देबे राम। अइसे रहे तो महतारी हो, या जे इंद्रदेव रहे दाई हो, या सुंदर ब्रह्मलोक पहुंचत हे ना गा सियाराम। पाँव परत हंव ब्रह्मदेव, पाँव परत हंव। खुश रह बेटा इंद्रदेव, का बात होगे बेटा इंद्रदेव? या तो ब्रह्मलोक के सेना होइस। अइसे रहे तो गाते न गा सिया राम। आज रहे तो दाई हो। इंद्रदेव कथे, का बात ला बताओं ब्रह्मदेव, का बात ला बताओं? या जो पापी तारकसुर, या स्वर्ग ला पाके या जो संसार में हाहाकार मचाही। जब तक वो पापी तारकसुर के वध नहीं होय ब्रह्मदेव, तब तक ये संसार के उद्धार नहीं होय ब्रह्मदेव। या जो कर सतिया हो, या ते मोला कोई उपाय बता देते ब्रह्मदेव। या जे संसार के उद्धार हो जातिस, कहाथे न गा सिया राम। या जे रहे तो दाई हो ब्रह्मदेव कथे, ते तो जानत हस बेटा इंद्रदेव, जब तक भोलेनाथ के दूसरा बिहाव नहीं होही, कार्तिक जनम नहीं लिही, तब तक वो पापी तारकसुर के अंत नहीं होय, कहाथे न गा सिया राम। या जे हम दोनों देवता ला सुंदर विष्णु लोक जाए के तैयारी करना चाहिए, कहाथे न गा सिया राम। अइसे रहे तो दाई हो, या जे दोनों देवता मन विचार करथे महतारी हो, अउ या सुंदर विष्णु लोक जाए के तैयारी करथे न गा सिया राम। अउ चल रे संवरिया शिव के नगरिया, अउ बन के दुल्हनिया राम। रिम झिम रिम झिम बरसे, रिम झिम रिम झिम बरसे, सावन के बदरिया राम। संवरिया शिव के नगरिया, बन के दुल्हनिया राम। रिम झिम रिम झिम बरसे, रिम झिम रिम झिम बरसे, सावन के बदरिया राम। संवरिया शिव के नगरिया, बन के दुल्हनिया राम। अइसे रहे तो महतारी हो, दोनों देवता रहे महतारी हो। या सुंदर विष्णु लोक पहुंचथे न गा सिया राम। या विष्णु लोक पहुंचे महतारी हो, या सुंदर विष्णु भगवान ले सुंदर प्रणाम करथे न गा सिया राम। खुशी रह बेटी कथे। अइसे का बात होगे प्रभुदेव? या मन विष्णु लोक कइसे आना होइस? अइसे रहे तो कहाथे न गा सिया राम। या जे रहे तो प्रभुदेव कथे, का बात ला बताओं? या जो पापी तारकसुर मोर वर ला पाके, या जे संसार में हाहाकार मचाही भगवान। जब तक भोलेनाथ के दूसरा बिहाव नहीं होही, कार्तिक जनम नहीं लिही, तब तक वो पापी तारकसुर के अंत नहीं होय, कहाथे न गा सिया राम। अब तीनों देवता जाके आज भोलेनाथ ल मना लेथे, अइसे रहे तो कहाथे न गा सिया राम। या जे रहे तो विष्णु भगवान कथे, सही बात ला कहाथस ब्रह्मदेव। या जो पापी तारकसुर के अंत होना जरूरी हे, नहीं तो ये संसार में त्राहिमाम मच जाही। अइसे रहे तो कहाथे न गा सिया राम। या जे रहे तो दाई हो तीनों देवता मन विचार करथे, अउ या सुंदर विष्णु लोक जाए के तैयारी करथे न गा सिया राम। अउ आही, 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 काली आही, आही, फुटिहा करम ला मोर जगाही। मोर घर राम जरूर आही, आही, मोर घर राम जरूर आही। आज आही, आही, काली आही, आही, आज आही, आही, काली आही, आही, मोर घर राम जरूर आही, आही, मोर घर राम जरूर आही। ए आज आही, आही, काली आही, आही, आज आही, आही, काली आही, आही, मोर घर राम जरूर आही, आही, अइसे रहे तो दाई हो, या ये तीनों देवता जब कैलाश पर्वत पहुंचे, तो भोलेनाथ ल देखथे। यहाँ तो भोलेनाथ तप में बइठे हे। जब ले सती ह भस्म होके धरती में समाए हे, ये दिन ले भगवान भोलेनाथ कैलाश पर्वत में तप में बइठे हे। जब तक भोलेनाथ ल नहीं मनाबो, तब तक हमर काम नहीं बने, कहाथे न गा सियाराम। अइसे रहे तो दाई हो, या जे तीनों देवता रहे महतारी हो, या जे भोलेनाथ ल सुंदर मनावत हे न गा सियाराम। अउ चल ब्रह्मा भोला ला मनाबो, अउ चल विष्णु भोला ला मनाबो। चल ब्रह्मा भोला ला मनाबो, चल विष्णु भोला ला मनाबो। चल ब्रह्मा भोला ला मनाबो, चल विष्णु भोला ला मनाबो। ब्रह्मा भोला ला मनाबो, चल विष्णु भोला ला मनाबो। हाँ, श्रद्धा के फूल ला चढ़ाबो, श्रद्धा के फूल ला चढ़ाबो। श्रद्धा के फूल ला चढ़ाबो, श्रद्धा के फूल ला चढ़ाबो। ओ, श्रद्धा के फूल ला चढ़ाबो, श्रद्धा के फूल ला चढ़ाबो। श्रद्धा के फूल ला चढ़ाबो, श्रद्धा के फूल ला चढ़ाबो। ओ, चल ब्रह्मा भोला ला मनाबो, चल विष्णु भोला ला मनाबो। आज रहे महतारी हो, आज तीनों देवता आज भोलेनाथ ल ठीक मनाथे, लेकिन भोलेनाथ जब जगह ले स्पर्श नहीं हो। आज रहे तो दोनों देवता कथे, यहाँ तो भोलेनाथ ल जान के मनाथन, लेकिन भोलेनाथ जब जगह ले स्पर्श नहीं होथे। जब तक हम कामदेव ल नहीं बुलाबो, तब तक हमर काम नहीं बने, कहाथे न गा सियाराम। आज रहे तो दाई हो, आज दोनों देवता रहे महतारी हो, आज कामदेव के सुघर पुकार करथे न गा सियाराम। आज रहे तो दोनों देवता के पुकार ल सुन के कामदेव रति रहे दाई हो, आज सुंदर कैलाश पर्वत पहुंचथे न गा सियाराम। राम भजो राम लखन सिया राम हो राम। अउ राम भजो राम लखन सिया राम हो राम। राम भजो राम लखन सिया राम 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 राम। अइसे रहे तो महतारी हो, आज दोनों देवता के पुकार ल सुन के कामदेव रति रहे दाई हो, आज कैलाश पर्वत पहुंचथे न गा सिया राम। अउ राम भजन गुण गानी गा भैया। मया म झन तैं भुलाबे, मया म झन तैं भुलाबे। आज रहे दाई हो, तीनों देवता के पुकार सुन के कामदेव रति रहे महतारी हो। आज कैलाश पर्वत सुघर पहुंचथे न गा सिया राम। आज कैलाश पर्वत पहुंचे, आज रति अउ कामदेव रहे महतारी हो। आज दोनों देवता ला सुंदर प्रणाम करथे न गा सिया राम। अइसे रहे तो खुशी रहो कामदेव, खुश रहो रति, अइसे रहे तो कहाथे न गा सिया राम। आज रहे महतारी हो, कामदेव कथे, हे ब्रह्मदेव, हे विष्णुदेव, आज कामदेव के कइसे पुकार करेव, कइसे याद करेव, अइसे का बात होगे? आज कामदेव के सुग्घर पुकार करेव, कहाथे न गा सिया राम। सिया राम। आज रहे तो दाई हो दोनों देवता कथे, का बात ला बता रे बेटा कामदेव, का बात ला बता। आज वो पापी तारकासुर, आज ब्रह्मदेव के वर ला पाके आज ये संसार में हाहाकार मचाए हे बेटा। आज तैं ये भोलेनाथ के दम ला तोड़ देतेस बेटा, आज ये संसार के उद्धार हो जातिस, कहाथे न गा सिया राम। आज देव कृष्ण जी आप बुलाहू बेटा कामदेव। आज तैं भोलेनाथ के दम ला तोड़ दे बेटा। आज भोलेनाथ के दम ला तोड़ दे, कहाथे न गा सिया राम। सिया राम। आज रहे तो दाई हो कामदेव कथे, ठीक हे ब्रह्मदेव। आज मैं भोलेनाथ के दम ला तोड़े तैयार हूँ, लेकिन वो पापी तारकासुर के अंत होना चाहिए। जब तक वो पापी तारकासुर के अंत नहीं होही, तब तक ये संसार के उद्धार नहीं होही। अइसे रहे तो कहाथे न गा सिया राम। आज रहे तो दाई हो रति के कामदेव रहे महतारी हो। आज कैलाश पर्वत में चढ़ के आज भोलेनाथ के दम ला सुग्घर तोड़थे न गा सिया राम। आज रहे तो कामदेव रति अतिक नाचथे, अतिक नाचथे। नाचत नाचत सुबह के शाम हो जाथे, शाम के रात हो जाथे महतारी हो। कामदेव कथे मैं अतिक नाचत हँव, लेकिन भोलेनाथ अब तक ले टच मच नहीं होय। आज वो भोलेनाथ जब तक बाण नहीं मारहूँ, तब तक ये भोलेनाथ के दम नहीं टूटे, कहाथे न गा सिया राम। आज रहे तो दाई हो अपन धनुष बाण निकालथे, महतारी हो ब्रह्मास्त्र लगाथे। अउ आज भोलेनाथ के सुंदर दम ला सुग्घर तोड़थे न गा सिया राम। अब बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। कामदेव हा भोला ला बाण मारे राम। कामदेव हा भोला ला बाण मारे राम। आज रहे महतारी हो। कामदेव हा भोला ला बाण मारे राम। बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। कामदेव हा भोला ला बाण मारे राम। कामदेव हा भोला ला बाण मारे राम। आज रहे महतारी हो, जब कामदेव बाण मारथे महतारी हो, तो भोलेनाथ के तीसरा आँखी ले मारथे दाई हो। जब तीसरा आँखी खुलथे, तो कामदेव भस्म होके धरती में समा जाथे दाई हो। ये जो ये तबले तोड़े हे, ये जो सामने हे, भोलेनाथ इतना गुरु की ज्योति महतारी हो, रति कथे स्वामी ना। देखे बिना तोला मैं हा स्वामी, तोर बिना नइ रहि सकौं। तोला देखे बर नैना तरस जइथौं। राम नामे सुमिरत रहि। आज मोला छोड़ के तैं कहाँ चल दे स्वामी? आज महूँ ला तोर सरी नइ जचे स्वामी। मोला तैं कहाँ छोड़ के चल दे स्वामी? तैं कहाँ चल दे स्वामी? आज मैं तोर बिना नइ रह सकंव स्वामी। स्वामी ना! तोला देखे बर नैना तरसे रहिथंव, राम नामे ला मैं हा सुमिरत रहिथंव। हे स्वामीनाथ, आज मोला छोड़ के तैं कहाँ चल दे स्वामीनाथ? स्वामीनाथ। तोला देखे बर नैना तरसे रहिथंव, राम भजन में मैं हा सुमिरत रहिथंव। हे स्वामीनाथ। स्वामीनाथ। तोर नैना बर नैना सुमिरत रहिथंव, तोर देखे बर नैना सुमिरत रहिथंव, तोर देखे बर नैना सुमिरत रहिथंव। हे स्वामीनाथ। आज रहे तो तीनों देवता कथे, हे बेटी रति, मत रो बेटी। आज कामदेव ये संसार के उद्धार करे बर रति, आज अपन प्राण निछावर कर दिस रति। जब कृष्ण भगवान के बेटा प्रद्युम्न के नाम से जब कामदेव दूसरा जनम लिही, तो तोर ओकर मिलन एक बार होही रति। तैं वापिस राजभवन चले जा रति। वापिस राजभवन चले जा कहाथे न गा सियाराम। आज रहे तो दाई हो तीनों देवता के बात ला मान के महतारी हो, रति रहे तो सुंदर प्रणाम करके आज अपन राजभवन सुंदर जावत हे न गा सियाराम। एती रहे तो भोलेनाथ कथे, हे प्रभु जी, हे विष्णुदेव, आप मन कइसे कैलाश पर्वत पधारो? अइसे रहे तो कहाथे न गा सियाराम। आज रहे तो दाई हो, दोनों कथे, का बात ला बतांव भोलेनाथ, का बात ला बतांव? आज ओ पापी तारकासुर मोर हलवा का पाके आज संसार में हाहाकार मचाए हे भोलेनाथ। जब तक तोर दूसरा बिहाव नइ होही, कार्तिक जनम नइ लिही, तब तक ओ पापी तारकासुर के अंत नइ होय कहाथे न गा सियाराम। आज संसार के उद्धार करे बर भोलेनाथ, तोला दूसरा बिहाव करे ल पड़ही कहाथे न गा सियाराम। आज रहे तो दाई हो, भोलेनाथ कथे ठीक हे, आज मैं विवाह करे से आज संसार के उद्धार हो जथे, तो मोला बिहाव करे कोई आपत्ति नइ हे। बात एक ठन हे कि मोर जइसे भूतहा परेत ला कोन अपन कन्या दिही तेकर फिकर हे कहाथे न गा सियाराम। आज रहे तो दाई हो दोनों देवता कथे, तैं ओकर फिकर मत कर भोलेनाथ, ओकर फिकर मत कर। आपके बिहाव राजा हिमाचल के बेटी पार्वती के साथ होही कहाथे न गा सियाराम। एती रहे तो दाई हो आज नारद मुनि राजा हिमाचल घर जाके आज बिहाव के डेट ला फिक्स करा देथे महतारी हो। अउ एती रहे तो आज कैलाश पर्वत में भोलेनाथ के शादी के तैयारी चलत हे न गा सियाराम। रामा भजो रामा सिया रामा भजो राम राम, रामा भजो राम सिया राम। राम भजो राम सिया राम, सिया राम भजो राम, सिया राम भजो राम, राम राम। राम भजो राम सिया राम भजो राम राम, राम भजो राम सिया राम। राम भजो राम सिया राम, सिया राम भजो राम, सिया राम भजो राम, राम राम। राम भजो राम सिया राम, सिया राम भजो राम, सिया राम भजो राम, राम राम। अइसे रहत ना भैया, आज भोलेनाथ के शादी के तैयारी कैलाश पर्वत में अतिक होथे महतारी हो। कार्ड कोनो उतारे मिलथे महतारी हो। याद झूमत नाचत गावत सतर कैलाश पर्वत हो जाथे लगा सिया राम। अउ मोला जाना हे बिहा मेरा। अउ मोला जाना हे बिहा मेरा। मोला जाना हे बिहा मेरा, मोला जाना हे बिहा मेरा। झूमत नाचत गाबो गा भैया, झूमत नाचत गाबो गा भैया। मोला जाना हे बिहा मेरा, मोला जाना हे बिहा मेरा। अइसे रहे तो भूत परेत मन आ जथे महतारी हो। मात्र ढेरहिन अउ ढेरहनी आ रहे। याद रहे तो दाई वो ढेरहिन सुंदर बुलावत हे ना गा सिया राम। अउ मटकी म बासी। या दीदी वो। कहाँ हो दीदी? कइसे करथस वो? वो ब्यूटी पार्लर में गे रहेस वो। अइसे रहे तो कहाथे ना गा सिया राम। अउ मटकी म बासी कतो नी बिसा। आई, आई, आई। अरे भाग्य हमारे, अरे भाग्य हमारे, जो रामपुर हाट पधारे। आई, अतिक सजा हे भोलेनाथ के बिहाव के मड़वा ला। देखो दीदी, देख। असरे यहाँ दे। ये दाई। ये देखा, ये दे। अउ पर्रा ल धर के आवत हवं गा, पर्रा ल धर के आवत हवं गा। मटकी म बासी कटोरी बिसा, मटकी म बासी कटोरी बिसा, पर्रा ल धर के आवत हवं गा, पर्रा ल धर के आवत हवं गा। ये दे रहे तो ढेरहिन कैलाश पर्वत पहुंचे कथे, ये। कइसे गा ढेरहा आहे कि नइ आहे गा? नइ जानंव आहे कि नइ आहे। आजकल तो मोबाइल के जमाना हे दाई हो। कहाँ रहिथे, सब ल पता रहिथे। अइसे रहे तो ढेरहा ला सुंदर चिल्लावत हे गा सियाराम। ये भैया ढेरहा। कहाँ हस गा? अइसे रहे तो कहाथे ना गा सियाराम। वाह, दादा, दादा, ये। कहाँ हे गा, कहाँ हे गा, कहाँ हे गा? अरे, कहाँ हे भैया? अरे, कोई करा रो, न रेंगत नइ देखे, कहाँ चल दिस गा? अइसे रहे तो कहाथे ना गा सियाराम। अउ सियाराम के गा भैया। अउ राजा राम के वो दीदी, अउ बिहाव होवत हे भोलेनाथ के। ये, ये, ये। सिया राम के गा भैया राजा राम के वो दीदी, बिहाव होवत हे भोलेनाथ के। ये, ये, ये। ए, बिहाव होवत हे भोलेनाथ के, बिहाव होवत हे डमरूनाथ के। ए, बिहाव होवत हे भोलेनाथ के, बिहाव होवत हे डमरूनाथ के। ये सिया राम के गा भैया राजा राम के वो दीदी, बिहाव होवत हे भोलेनाथ के। ये दे, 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 ये, ये। ये, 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 दे, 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 ये, ये। यहाँ ढेरहा गिर के देखना। तो भूत प्रेत मन का कथे जानथो दाई हो? उठा, उठा, उठा ढेरहा ला, ये ढेरहा ला तैं उठा, उठा, ये, दे, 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 ये भैया, ये, ये, दे, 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 ये, ये, दे, ये, ये। ये, ये, ये। अइसे रहे तो दाई हो, सब झन आ जथे महतारी हो। या जे संझा बेरा थे दाई हो, या जे भोलेनाथ के सुंदर चुरमाटी जाए के तैयारी करथे ना गा सियाराम। बाजा वाले मन 9 बजे के आ जा रथे। बाजा वाले मन के दिमाग खराब हो जाथे। हम अत्ती जात के आहन अउ तुमन सांझ हो गे। वो फोन लगा के बतात हंव, 9 बजे जाना हे चुरमाटी, 9 बजे जाना हे। यहाँ 5 बज गे, न नाश्ता पानी, न कहीं। अइसे रहे तो कहाथे ना गा सियाराम। एक झन कथे ते चुपचाप रह ना गा। तोर बाजा ला बजा। अइसे रहे तो कहाथे ना गा सियाराम। याद रहे तो बाजा वाले कथे, ये दे कइसे बजाथों। मैं तो बाजा बजाहूँ भोला के गा बिहाव में जाबो। ये तो बाजा बजाहूँ भोला के गा बिहाव में जाबो। ये ढेरही ला देख कइसे धरे पर रहा। अब वो अइसे नइ धरे वो दीदी, अइसे नइ धरे, हाँ? ढेरही में ढुके के आघू कूदत रहे, पर रहा मोहल नइ आय। हम नइ बनन, हम नइ बनन। ये दिन बनबे। बाहर जाने कूदत रहे, बनहूँ, बनहूँ, बनहूँ। अब बने के बारे में पर रहा नइ पहुँच सकत। अइसे रहे तो कहाथे ना गा सियाराम। देख रे भैया, ढेरही ना बना के ही गा, ओला मना ले, मना ले। अइसे रहे तो कहाथे ना गा सियाराम। ये दिन वो दीदी, ये दिन, ये दिन, ये दिन। ये अइसे बहुत वो, ये दे, एला उठाना हे। ये, ये, ये। संभाल ना वो, ये नाजुक पर रहा। ये, ये, ये। ये, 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 दे, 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 ये, ये। अइसे। अइसे बोहना हे। अइसे रहे तो कहाथे ना गा सियाराम। याद रहे तो दाई हो, हंसी मजाक बहुत हो जाथे महतारी हो। याद संझा बेला रथे बाजा वाले मन सुंदर बाजा बजा सुंदर चुरमाटी जाए के तैयारी करथे ना गा सियाराम। हवेला पर्रा बोहेला, एला पर्रा बोहेला रे। आवय रामा बजो, रामा बजो, सिया राम हे रामा बजो। एला सबर धरे ला, एला सबर धरे ला नइ आवय रा। राम भजो, राम भजो, सिया राम हे रा, राम भजो। अइसे रहे तो दाई हो, यानी झूमत नाचत गावत या सुंदर भोलेनाथ के चुरवाटी जाथे दाई हो। यानी चुरवाटी ठौर में पहुंचथे, देरी रहते सुंदर पर्रा ला दाई हो। या सुंदर उतारथे न गा सिया राम। यानी उतार के दाई हो कर गौरी गणेश के पूजा कर डारथे। यानी लाड़ू वाड़ू सब ले चढ़ा डारथे दाई हो, मुठिया लाड़ू। ओ इहे के गोबर के बना रथे तहू ला, अउ पांच झन मिल के सुंदर चुरवाटी ला कोरथे न गा सिया राम। भूत परेत मन ह पहिली बिहाव रथे शंकर भगवान के। ना ओला चुरमाटी कोरे ना, ना कहीं कोरे का, यहाँ देख ना, एक झन वो तीर ला धरे, ते झन ए तीर ला धरे। अइसे रहे तो कहाथे न गा सिया राम। त एक झन नाती भूत परेत का कथे, एला माटी कोरे ला, एला माटी कोरे ला नइ आवय रा, राम भजो, राम भजो, सिया राम हे रा, राम भजो। अइसे रहे दाई हो, अब्बड़ खनथे, अब्बड़ खनथे, याज खन के सुंदर महतारी हो, याज पर्रा में सुंदर जोड़थे न गा सिया राम। अउ एला माटी जोड़े ला, एला माटी जोड़े ला नइ आवय रा, राम भजो, राम भजो, सिया राम हे रा, राम भजो। अइसे रहे तो दाई हो, याज पर्रा में सुंदर माटी ला जोड़ डारथे दाई हो। याज झूमत नाचत गावत सुंदर याज कैलाश पर्वत पहुंचथे गा सिया राम। याज कैलाश पर्वत पहुंचे महतारी हो, सब झन भूत परेत मन हा। याज सुंदर रहे तो दाई हो, याज पर्रा ला उतारथे। याज मड़वा ला सुंदर सजाथे न गा सिया राम। मड़वा ला सजा के महतारी हो, याज भोलेनाथ ला का तेल चढ़ाना हे? ते जा मसानगंज, ते मसानगंज जा, वहाँ ले वो चिता जलत हे ते राख डालबे, विही में याज भोलेनाथ के सुंदर तेल हल्दी ला चढ़ाबो कहाथे न गा सिया राम। याज रहे तो दाई हो, एक झन मसान तीर ला जाथे, मैं जाहूँ, मैं जाहूँ, मैं जाहूँ। अइसे रहे तो दाई हो, मसानगंज ले मसान वो राख माटी ला लानथे, अउ याज भोलेनाथ के सुंदर तेल हल्दी ला चढ़ाथे न गा सिया राम। अउ का कथे जानथो सिया राम? राम भजो रामा, राम भजो रामा, हो राम भजो रामा, हो राम भजो रामा, राम भजो रामा, सिया राम भजो रामा। तिला चढ़ गे, राती रे तिला चढ़ गे, राती रे तिला चढ़ गे, चार तिला चढ़ गे, मोर जीव भोला गे। तिला चढ़ गे, राती तिला चढ़ गे, रात तिला चढ़ गे, रात तिला चढ़ गे, रात तिला चढ़ गे, मोर जीव भोला गे। अइसे रहे त महतारी हो, या जी भोलेनाथ के सात तेल चढ़ जाथे दाई हो, या जी भूत परेत मन रथे। कभू काल भोलेनाथ के बिहाव में एक आध कनी नाच लेते, अइसे रहे तो कहाथे लगा सिया राम। अरे रे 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 रे! अरे जात रहे जगन्नाथ भैया की छेकली सनमान। अब पर के बेटी, पर के बेटा जोर दिस भगवान। अरे सरस्वती ने स्वर दिए भैया के, गुरु ने दिए ज्ञान। अरे माता पिता ने जन्म दिए के रूप दिए भगवान। अरे सदा भवानी दाहिनी रे भैया, किसन मुख रहे कन से। अरे पांच देव मिले रक्षा कर, ब्रह्मा विष्णु महेश। अइसे रहत दाई हो, नाचत नाचत सांझ हो जाथे दाई हो, आज ढेलहा कथे। यहाँ दिन भोलेनाथ नहाना हे, तेल हर दिन तक उतारना हे। अइसे रहे तो दाई हो, आज भोलेनाथ के सात तेल सुघर उतारे थे लगा सिया राम। एक तेल उतरे, तीन तेल उतरे, राम तीन तेल उतरे, राम तीन तेल उतरे, चार तेल उतरे, मोर शिव भोला के। पाँच तेल उतरे, छे तेल उतरे, राम सात तेल उतरे, राम सात तेल उतरे, सात तेल उतरे, मोर शिव भोला के। अइसे रहे तो दाई हो, आज भोलेनाथ के सात तेल उतर जाथे महतारी हो। आज भोलेनाथ ला सुंदर नहवाथे खोलाके, आज पर्रा ला सुंदर झुलावथे नगा सिया राम। आज पर्रा ला झुला के आज भोलेनाथ के सुंदर बरतिया जाना हे, तो भोलेनाथ के सुंदर काला सजाना हे। अइसे रहे तो दाई हो, आज जंगल के सांप बिच्छू ल धर के आज भोलेनाथ ला सुंदर सजावथे नगा सिया राम। अउ आज का कथे, सांप वाली आहे तुम्हारी गाँव मा, रामा भजो रामा सिया राम। रामा भजो रामा सिया राम, रामा भजो। भजो राम सिया राम। राम के बरिया हे तुहर गाँव मा, राम भजो राम सिया राम। अइसे रहे तो दाई हो, आज भोलेनाथ सुंदर सजा डरथे, अउ आज सुंदर बरत जाए के तैयारी करत हे ना गा सिया राम। तो बरत जाना हे तो गाँव में जाना हे। आज भोलेनाथ को नंदी महाराज ने सजा के दाई हो, या सुंदर कैलाश पर्वत नारद नगर सिया राम। अउ का गाथे जाथो सिया राम। खन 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 बइला के घुंघरू बाजे राम। खन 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 बइला के घुंघरू बाजे राम। अइसे रहे तो नंदी महाराज ला सजा के लान डारथे दाई हो। या सुंदर बरतिया जाए के सुघर तैयारी करत हे ना गा सिया राम। आज रहे तो देवता मन आघू आघू जाथे दाई हो। आज भूत प्रेत मन रहे दाई हो, आज भोलेनाथ सब सुंदर नंदी बहन चढ़ के या सुंदर बरतिया जावत हे ना गा सिया राम। आज रहे तो दाई हो, अब बरतिया जाना हे तो का? आज रहे भूत प्रेत मन झूमर झूमर नाचे थे ना गा सिया राम। अब भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। अइसे रहे तो दाई हो झूमत नाचत गवत सुंदर आज भूत प्रेत मन सुघर जावत हे ना गा सिया राम। अउ शिव भोला बने हवे दुल्हा राम। चलो भैया देखे ला जाबो राम। चलो दीदी सुने ला जाबो राम। शिव भर दुर्गा बने हवे दुल्हा राम। चलो भैया देखे ला जाबो राम। चलो दीदी सुने ला जाबो राम। ओ शिव भोला बने हवे दुल्हा राम। चलो दीदी सुने ला जाबो राम। चलो भैया देखे ला जाबो राम। चलो भैया देखे ला जाबो ना, चलो दीदी सुने ला जाबो ना। चलो भैया देखे ला जाबो ना, चलो दीदी सुने ला जाबो ना। चलो भैया देखे ला जाबो ना, चलो दीदी सुने ला जाबो ना। चलो भैया देखे ला जाबो ना, चलो दीदी सुने ला जाबो ना। अब राम शिव दुल्हा बने हवे भोला गा। चलो भैया देखे ला जाबो ना, चलो दीदी सुने ला जाबो ना। भोला बने हवे दुल्हा राम। चलो भैया देखे ला जाबो ना, चलो दीदी सुने ला जाबो ना। चलो भैया देखे ला जाबो ना, चलो दीदी सुने ला जाबो ना। चलो भैया देखे ला जाबो ना, चलो दीदी सुने ला जाबो ना। अइसे रहे तो दाई हो बरतिया राजा हिमाचल के राजभवन में पहुंचथे महतारी हो। राजा हिमाचल रहे तो दाई हो, आज बरतिया आगे कहिके, आज सुंदर बरतिया ला सुंदर परघाय बर जावत हे ना गा सिया राम। आज बरतिया ला सुंदर परघाय बर जावत हे ना गा सिया राम। अउ का कथे जाथो सिया राम? अलर कलर भेंट लागव, भेंट लागव हो रामा, रामा भजो सिया रामा, रामा भजो सिया रामा, सिया रामा भजो रामा, रामा भजो सिया रामा। राम भजो सिया रामा, सिया रामा भजो रामा, राम भजो सिया रामा। अलर कलर भेंट लागव, भेंट लागव हो रामा, अलर कलर भेंट लागव। राम भजो सिया रामा, सिया रामा भजो रामा, राम भजो सिया रामा। अइसे रहत दाई हो राजा हिमांशु सुंदर बरत ला परखा के समधी भेंट करके, या सुंदर विवाह स्थल में नारद लगा सिया राम। आज रहत विवाह स्थल में नारद महतारी हो, ये ती रहत आज माता पार्वती रहे, आज अपन माँ, या सुंदर जावत हे गा सिया राम। रानी मैना रहे, आज अपन बेटी पार्वती ला सुंदर विवाह स्थल में लेगत हे गा सिया राम। अउ का कथे जानथो सिया राम? राजा हिमाचल घर बिहाव होवय रामा, ये बिहाव होवय राम, पार्वती भोला के राम, पार्वती भोला के राम। घर बिहाव होवय रामा, घर बिहाव होवय रामा। पार्वती भोला के राम, पार्वती भोला के राम। पार्वती सिया रामा, आरती उतारे हो राम।